जोहार। आज हम मैंने अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद के तरफ से, नागराकाटा ब्लॉक कमेटी के तरफ से आज हमने मैंने नागराकाटा हिंदी हाई स्कूल और लाल बहादुर हिंदी हाई स्कूल, हिंदी बंगला हाई स्कूल में आज हम आए के यहाँ कर जो इंचार्ज बना है, हेडमास्टर बना है, टीचर बना है, उनसे बात कर ली और साथ ही साथ देख लिए आज जमीन के पास में जो डाटा है उस हिसाब से और सर मन से बात करें क्या बाद में। आज जमीन कर नागराकाटा ब्लॉक में देखे के लिए मिला था कि जितना भी काम यहाँ छुआपुता मन जी आवे ना पढ़े के लगे सब चाय बगान से ही रिलेटेड है और खास करके हम आदिवासी उनका संख्या मन ज़्यादा है। लेकिन आए जब जब आले यहाँ आए के देखा थी कि यहाँ 900 200 900 स्टूडेंट है, 2500 स्टूडेंट है, उनकर में सिर्फ 6 जन, सिर्फ 11 जन टीचर। ये सोचे के ला बात है। आज सरकार जे जिस तरीके से एक नियम बना है कि कम से कम 25 स्टूडेंट में एक टीचर होने चाहिए, वहाँ 2000 से ज़्यादा स्टूडेंट में 11 को टीचर और 900 से ज़्यादा स्टूडेंट में सिर्फ 3 को टीचर, ये कैसन वाला रूल है? ये चीज़ के हमके समझ में नहीं आला। से चलते इनका आज टीचर मन से बात कर ली कि जे भी समस्या है कि छोटका समस्या ना लगे। आज हम इनके छुआपुता मन जे बगान एरिया से अपन भविष्य बनाए के लेकिन स्कूल में पढ़े के लिए आवे ना, मन के साथ में खिलवाड़ हुआ थे, तो इसके लेके हम बिल्कुल एक अलग से दुख है कि आज आखिरकार इस तरीके से का लेके हमके छुआपुता मन के भविष्य खिलवाड़ करल जाते। जब बात करीला हम हिंदी हाई स्कूल कर कि बार बार कहिला कि हम ना हिंदी भाषी आदमी मन है कि हम हिंदी भाषी है कि हमके चाय बगान में रहे कला मन सब हिंदी भाषी है का। आज जितना बोले कर बावजूद भी आज हिंदी स्कूल में टीचर का कमी किस बार का ले का सरकार ये सब की नहीं देखे ले का? उनके पास में डाटा नहीं जाए लेंगे, वो तो आराम से देखे लेंगे सब चीज़ के, उनको तो पता होना चाहिए कि टीचर मन कितना है नहीं है। फिर भी आज रिक्रूटमेंट का लेनी होते और जो रिक्रूटमेंट हो ही रहे देख ली उकर में धांधली, बहुत प्रकार का धांधली होला और उकर से बहुत सारा टीचर मन के बर्खास्त कर गिला। वो बर्खास्त कर टीचर बाद में तो एक टीचर और कमती आई जाए, तो उस वजह से आज हमके छुआपुता मन भविष्य बहुत खतरे में पड़ जाए। ये सब के लेके आज हमें यहाँ कर हेड मास्टर मन से मिल ली नागराकाटा हिंदी हाई स्कूल कर और साथ ही साथ लाल बहादुर शास्त्री हिंदी बंगला हाई स्कूल के टीचर मन से मिल ली और एक जो समाधान है क्योंकि किससे निकल पड़ी बातचीत कर ली। और हमारे मन कर एक यही रिक्वेस्ट है सरकार से, आज जब सरकार कहेला हमें सबके देखो ना कही के बात करेला, हम इनकर हिंदी भाषी मन के में ज़्यादा वैल्यू दो कही के, लेकिन आज हम देखिला कि तराई और डुअर्स में जिस तरीके से समस्या हुए लगी है, आज स्कूल में टीचर ना खाए उस तरीके से छुआपुता मन गोटे घूम चला था, पढ़ाई नहीं होती मन कर, तो मन कर कहीं ना कहीं मन भविष्य तो खिलवाड़ करल जाते, एक जिम्मेदारी के लिए। आज जब बात करीला कि सरकार वोट लेवे के टाइम में हमें बहुत बड़े बड़े वादे करेला, लेकिन ये छोटे सन वादा है कि जो छुआपुता मन कर देश कर भविष्य जो है वो मन के साथ में तो खिलवाड़ करे लगी, तो वही चीज़ के कैसन रोकी? जब ओकर जे अपन जे राज्य के आदमी मना है, जे छुआपुता मना है, जे उनके भविष्य के कहे ना, जब मन शिक्षित ही नहीं हो पाए तो कैसे हम के राज्य चली? तो अभी सब चीज़ के सरकार के सोचे के चाहिए और बहुत गहरा तरीके सोचे के चाहिए और इस सब का समाधान जल्द से जल्द करे के चाहिए। काले कि आज अगर जो छुआपुता मन सही तरीके स्कूल नहीं आ पाए, स्कूल में उनका पढ़ाई नहीं हुई तो फिर उनका एग्जाम खराब हुई, एग्जाम खराब होने के बाद में मन आगे नहीं बढ़ सकता। तो इधर सरकार का भी तो तकलीफ है, सरकार के भी तो इकर में दोषी है और सरकार के आने वाले दिन में कष्ट उठाए पड़ी सब चीज़ के। इस चीज़ के सरकार के जल्द से जल्द समझे पड़ी और जो भी समस्या है टीचर मन का समस्या, स्कूल का जो अनुशासन है कुछ ठीक से कंप्लीट न के, वो सब चीज़ के सरकार के देखे पड़ी और जल्द से जल्द के समाधान करे पड़ी। बल्कि हमने मैंने सरकार से डिमांड करब और जल्दी जल्दी के लेके हमें बीडीओ प्लस डीएम में हमें डेपुटेशन देव कि स्कूल का जो समस्या है गंभीर समस्या है, टीचर्स का समस्या, स्कूल का अनुशासन का समस्या, ये सब के लेके हमें जल्दी डिपुटेशन देवे कर आज हमें नागराकाटा ब्लॉक अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद की तरफ से आह्वान करा थी। जोहार। आज हमने मैंने एक चीज़ देखे पाली कि खास करके हमने नागराकाटा ब्लॉक में 3 जो हिंदी हाई स्कूल है, हिंदी मीडियम के स्कूल है, जहां हमने मैंने देखते आए जे एक स्कूल में कम से कम एक तो सरकारी हिसाब से 40 ठो बच्चा के रूप में एक टीचर होने चाहिए। वहाँ हमने देख लिया नागराकाटा हाई स्कूल में 150 स्टूडेंट के रूप में भी शायद एक टीचर न के, जहाँ 2500 स्टूडेंट है वहाँ हमें देखे पाली वहाँ खाली 26 टीचर है। तो 2500 स्टूडेंट के रूप 26 टीचर में सेकेंड लेके इतना टीचर का अभाव लेके पठन पाठन में वहाँ काफ़ी तकलीफ होवे लगे, दिक्कत होवे लगे, बच्चा उनका भविष्य एकदम अंधकारमय हो जाए लगे। उकर बाद में बीच में फिर हाई कोर्ट सुप्रीम कोर्ट पर जो ऑर्डर अलग ऑर्डर के अनुसार वहाँ कर 11 टीचर मैंने बर्खास्त हो गए। ऐसा देखल गई तो हुआ तो एखन मैंने नाम मात्र के टीचर हो जाए, मैंने स्टूडेंट इतना ज़्यादा हो जाए कि 2-4 ठो जो टीचर बचे उनके संभाले बहुत दिक्कत हो जाए। और ज़्यादातर बच्चा मन जब चाय बगान से आवे ना, माए बाप मन बहुत तकलीफ करके मन के बच्चा उनके भेजे स्कूल में, जे स्कूल में जाबे तो मन के पढ़ाई लिखाई करबे तो भविष्य तनिक अच्छा हो कह के। लेकिन हमरे मन देखे लगे हाइन मन कर जे सरकार है, आने मन कर जो जनप्रतिनिधि है, ये मन बागान कर आदमी मन के लेके पूरा पूरी उदासीन हो जाए। ये मन के हमरे कर बागान कर बच्चा मन कर भविष्य लेके कोनो भी चिंता न के। शायद ये मन जाने ना जे अगर बच्चा मन पढ़ लेके अगर अच्छा नागरिक बन जाए तो शायद हमन के